दादा राजपाल। हाँ बेटा, आ जा संजय। हाँ। आ जा बेटा, आ जा। और ठीक सोगे? हाँ ठीक, तू सुणा दे, क्यूकर है? जम्मा ठीक ठाक, राजी खुशी। बढ़िया, आज क्यूकर गेड़ा मारया भाई, क्यूकर याद करया बूढ़ा? अच्छा, बूढ़्यां का विचार सुणन खातर आ गया था। अच्छा, बूढ़्यां का ध्यान राखो हो? हाँ, बिल्कुल, क्यों नहीं? चोखा बेटा, बूढ़्यां का ध्यान राख लोगे तो तमने भी किमे न किमे मिल जाएगा। ना, ना, ठीक बात है। हाँ। आपने देखी, मन्ने मेरे दादा की याद आ जाए। अच्छा। हाँ, और मैं और मेरा दादा बैठ के कई ढाल की बात कर लिया करते, जो मैं किसे तै बात नहीं करया करता ना, कई बार मेरे दादा तै बात कर लिया करता। या बात तो है। है ना? बालक बाबू तै बात नहीं करेगा, माँ तै कर लेगा। माँ तै नहीं करेगा, दादा तै कर लेगा। मेरा पोता मेरे ही धोरै सोया करे, मेरे ही तै बात करया करे। ना माँ तै करे, ना बाबू तै, उनतै डरे है। दादी भी धमका दे, लेकिन मेरे आगै कह रहा दादा न्यू करना है। तो मैं आज आप तै न्यू पूछूंगा दादा, जिस तरह कई बार के भाई घर में कैंस हो है कईयां के। हाँ। और के बेरा किस ढाल की, माँ भी कह दे, बाबू भी कह दे, दादा दादी भी कह दे, कोई भी कह दे। हाँ। तो कई बार बात बालक है ना, पचा कोनी पांदा, उसने समझ नहीं पांदा। हाँ। है ना, तो वो उसमें गुस्सा में आके, आवेश में आके लिकड़ भी जाए है। हाँ। और कई बार इसे खुदकुशी के सवाल से मन में पैदा हो जाए हैं। हाँ। चाहे कोई कई बार पेपर इसा है, पेपर में कम नंबर आ गए। हाँ। कई दिन तक बालक तैयारी कर रहा था, लेकिन कोनी होया, उसने प्रयास करया, लेकिन फिर वो मायूस हो जाए और वो सुसाइड तक की स्टेप। खुदकुशी बहुत बड़ा पाप है। हत्या करने से बड़ा आत्महत्या का पाप सै। यो कोई समाधान नहीं होता। जैसे ये आपने खबर सुना करा है, ये कोटा में सीकर में ये बालक ये तैयारी करे हैं, हाँ, हाँ। या बढ़िया पढ़ाई के बोल्या करो तम इसने। अच्छा, जो नीट की है, जेईई की है। उनकी है ना जो, उसमें बालक खुदकुशी करे हैं। और वो बहुत ही साहूकार घरां के, बड़े बड़े अफसरां के बालक हो हैं, इकलौते बालक हो हैं। क्योंकि म्हारे कैसा तो उड़ै पढ़ा नहीं सकता, खर्चे बहुत ज़्यादा हो हैं। वो बालक पढ़ाई का प्रेशर मान कर वो खुदकुशी कर दिया। तो भाई मैं तमने जो ये रुपया वाला या बात भी समझाऊँ हूँ, थारे पास पैसा बतेरा है, अगर उस बालक का दिल नहीं लाग रहा, दादा दादी ने, माँ बाप ने पता लाग जाए है भाई छोरा मजबूरी में है उड़ै या हौसला तै पढ़ाई कर रहा है, ठीक बात। तो उसने उल्टा बुला ल्याओ। इसा ना हो अक तम उसने आईएएस बनाने की जगह उसने कत्ती भी खो दो। वो कदे उल्टा न जुड़ेगा। हाँ, उल्टा ही नहीं आवे। तो इनने जो ना, मैं इन दादे दादियां ने, माँ बापां ने या समझाऊँ, आजकल तो माँ बापां की चालत रह रही है। तो मेरे लाडलो, बालक ने न्यू बूझ लिया करो अक भाई तू आगे किस चीज़ में दाखिला लेगा, क्योंकि +2 के बाद में बालक स्याणा हो जाए। म्हारे टेम में तो +2 वाले यानी न्यू मान लो 12वीं की उम्र के बाबू बन जाया करते। इनने एक बार न्यू पूछ ले अक भाई तू बेटा आगे के करना चाहो, उस बालक ने उस्से लाइन में भेजो जिसमें वो कहे है। ठीक। अगर हम जबरदस्ती करांगे ना, तो उसके साथ धोखा होगा। और हमने पछताना पड़ेगा। और हमने पछताना पड़ जाएगा, रुपया भी जाएगा और वो बैठा भी जाएगा। सही। तो इसलिए अपना बालक पे भी, मैं कहूँ था एक दिन पोता ने, वो 11वीं में होया है, द्योता भी 11वीं में होया है, द्योती मेरी बड्डी है, वा तो घर बाहर की हो रही है। तो पोता पूछा मन्ने, मैं कहा, "बेटा, इब आगे 11वीं में के?" उसने बेरा नी के बताया। उन बाबू बेटे ने सलाह करी होगी माँ ने, क्यों वो बालक भी ग्रेजुएशन करे, उसके मम्मी पापा भी। बोला, "दादा, आगे इसमें वो सै, के कहा करें?" इसमें स्कोप घणे हैं। हाँ, बोला, "मैंने यो वो ले लिया अपना।" अच्छा। मैं कहा, "भाई, ठीक सै, वो ले लिया, हमने तो के हो है।" इब ये हो गई है, पहले तो ये स्कूल चाल गया अपने, ये के बोले हैं ना, +1, +2। म्हारे टाइम में इंटर प्रेप होकर कॉलेज आ जाया करते। कॉलेज हो जाए। हाँ। अच्छा। तो वो बालक स्याणे हो गया है। तो उस बालक ने पहले पूछ लो, भाई, तेरी रुचि किस चीज़ में है? और उस्से का उसने वो करना चाहिए। अगर बालक के साथ जबरदस्ती करोगे ना, तो उसका भविष्य बनाने की बजाय उसकी जिंदगी तै भी खेल जाओगे और बालक खत्म हो जाएगा। कुछ के रहा है, मेरे पास फोन आ जाए हैं। अच्छा। किसे बहू का आ जाए है, किसे ननद का आ जाए है, किसे सासू का आ जाए है, किसे ससुरे का आ जाए है, किसे आदमी का आ जाए है, क्योंकि दुख सब में है। घरां में सब में है। हाँ, किसे की बहू निकम्मी है, छोरे ने दुखी कर ले है, सासू ने दुखी कर ले है। किसे की सासू ननद है, तेज पड़े हैं, वो बहू ने दुखी कर ले हैं। और वो तंग आकर न, मतलब मजबूर होकर न, वो घुट के बैठ जाए हैं। आखिर में खुदकुशी तक की वो कदम ठा ले हैं। तो मैं, मेरी लाडो बेटी हो, तुमने पहले भी समझा करूँ, आज भी समझाऊँ, खुदकुशी बहुत बड़ा पाप है। हत्या करने से बड़ा आत्महत्या का पाप सै। यो कोई समाधान नहीं होता। अगर तुम किसी की वजह से खुदकुशी करो हो, तो उसका रास्ता साफ करो हो। तुमने उससे दुश्मनाई मानी है, जब अपनी जिंदगी खो तो उसने तो आराम हो गया। खुदकुशी ना करया करो कदे भी, कदे न कदे वो ऊपर वाला देखण लाग रहा है। वो सबकी सुणै है, जिसकी कोई नहीं सुनता, कानून नहीं सुनता, घर के नहीं सुनते, ऊपर वाला सबकी सुणै है। अर बेबे, ऊपर वाला का तो मैं तो पैरां की धूल सूं। ये बहुत से तो भाई न्यू कहे, मैं भगवान हूँ, म्हारा गुरु भगवान है ना, मैं कुछ नहीं हूँ। और किसी की कोई नहीं सुनता तो उसकी मैं सुनूंगा। मेरे लाडलो, मेरी लाडो बेटियो, कदे भी यो कदम ना ठाइयो। थारा कोई झगड़ा हो रहा है, इस किस्म की कोई बात आ रही है, मेरे तै फोन पर संपर्क कर लिया करो अर मैं थारी सुणूंगा। अर ये लुगाई कह, अरे भाई मेरा बफारा है लिकड़ जा, तो मेरी लाडो मेरे धोरै अर मेरे लाडलो मेरे धोरै फोन करके बफारा काढ लिया करो, मैं तुमने समाधान बताऊंगा। खुद किसी कोई समाधान नहीं होया करता, यो बहुत बड़ा पाप होया करे है। आपके टेम पर भी जिस तरह घरां में आपने धमका दिया करते, बड़े मामले खूब धमका दिया करते। खूब। हैं? खूब। हाँ। के हुंदा, खेलण जा रहे हैं, किमे बात होगी, रूस के डिगर गए। आज तो वो कोई नहीं आया, हम भी छह भाई थे, दो बाहण थे, आठ थे हम। आज तो वो कोई नहीं आया। आ जाएगा ससुरां नै भूख लागेगी जब, और हम आया भी करते। एक टाइम मुरड़ कर लेंदे, रूस जांदे, तो तड़के फिर आगे मास्टरां का भय होया करता, स्कूल में नहीं गा, मास्टर पीटेंगे। माँ धर दे ना रोटी, डेढ़ सांझ कै ना खाई, ले तेरा घी और ला दूं हूँ। वो छो ना माँ ढीला कर देंदी, दादी होंदी, दादी कर देंदी। फिर हम उसमें जानते। और आजकल के हो रहा है कि एक बालक होवे हैं, उन्हें हम कह नहीं सकते। एक तो ये सोशल मीडिया पर चल रहा है, खुद किसी के अलग अलग ये देखे, नशे काटे हैं या और कुछ वो करे हैं, बहुत वो चल रहे हैं, सोशल मीडिया की देन भी है। ठीक। छोटे बालक खुद किसी करने लग गए। सोचें। हाँ, एक इसमें ये पाछै रोहतक में 10 सेक्टर में शायद वो आठवीं क्लास का बालक था, पापा की पिस्टल लेकर उसने गोली मार ली। हाँ, हाँ, ठीक बात। एक हिसार में था, दादे की गन लिया कने, और वो अपना स्कूल वाला छोरा मार दिया था। तो आजकल बालकां का, मतलब, छोटे बालकां में इतना वो हो गया, इतना गुस्सा हो गया, इतना छो हो गया, सहन शक्ति रही कोनी। इसके पाछे मेरे ख्याल में माँ बाप की भी थोड़ी सी वजह तो है। माँ बाप नौकरियां पर हैं, वो टाइम नहीं देते बच्चों ने। बच्चा भी उसमें टेंशन में आ जाए। नहीं तो शाम ने इकट्ठे हुए हैं, खाना बनाया, खाना खाया, आप अपने फोन में बिजी हो गए। बालक ने टेम तो मिला ही कोनी। ठीक बात। बीर मर्दां ने तो टेम मिल गया, लेकिन बालक ने टेम नहीं मिला। वो बेचारा इससे चिंता में सो जाया करे, देख तेरी मम्मी, तेरा पापा तन्ने बूझदे नहीं भाया, स्कूल में के पढ़ाया, के होमवर्क दिया, के वो करया। माँ बाप की जिम्मेवारी ज़्यादा है इसमें। बालकां ताईं टेम देना चाहिए। अगर नहीं बालकां ने टेम दे सकते तो भाई क्यों ब्याह करवाओ, क्यों पैदा करो, ना शादी करवाओ, रह जाओ न्यू कहने मोदी की रला। यो खटर रहा, रह जाओ न्यू कहने कहेंगे, सोचा कोनी। भाई तुमने परिवार की वंश बेल भी चलाने की सोचो और बालकां ने टेम भी नहीं दे सकते। जिनके लिए भाई वो अलग से ओवर टाइम करे हैं, कोई प्राइवेट कंपनी है या सरकारी नौकरी में भतेरी तनख्वाह मिले हैं, उनके लिए भाई पैसा जोड़न लाग रहे हैं और कोई वो कर रहे हैं, लेकिन वो बालक अगर जब नहीं रहता तो वो पैसा के काम आओ, बैठे बैठे रोए जाओ। ठीक बात। इसलिए मेरे लाडलो, बालकां ताईं संस्कार जरूरी है। उनके सहते के उन धोरै तो बतलाया करो, उसकी पूछा करो, बेटा स्कूल में कौन मास्टर किसा है, के होमवर्क दिया है, बस में तो कोई परेशान नहीं करे है, या और कोई वो उसमें अगर कोई बालक में कोई किसी किस्म की वो हो रही होगी, तो वह उसकी लिकड़ जाएगी। पापा मेरे ताईं तो वह मैडम न्यू कहे है, बस वाला हेल्पर न्यू कहे है, वह उसका वो जो उसका जो दिल में वो तनाव है, वो हाँ, वो तनाव हो, खत्म हो जाएगा वो। ठीक बात। और वो फिर वो सवेरे फ्रेश होकर उठेगा। ये मैंने एक बार मैंने मेरे बालक पर भी करया दादा। हाँ। जैसे आया, हाँ। मैंने किते पढ़ा था भाई यूं करना चाहिए, मैंने करके देखा वो। जिस तरह वो आया, बालक आया, आंदे उसके जैसे भाई बैग तार दिया, फिर पूछूंगा, तू आज स्कूल में है ना, नू बता, किस बात पर हंसा था? इतना हंसी किस बात पर आई थी आज, किस टाइम हंसा? फिर वो बताओ, आज है ना, दूसरी रिसेस हुई ना, जिद बोले हम खूब खेले, हाँ। खूब हंसे। फिर उसके बाद से ईब आंदी है, के काम करया है, दिखा तेरी कापी, काम करया है, नहीं करता, काम नहीं करता, यार वार खाना खाया कि नहीं खाया, टिप्पण नू का नू पड़ा, मतलब आते ही बालक पे हम प्रेशर डालना। हाँ ना, पहले उससे मजाक में पेश आओ, प्यार से। हाँ। बाद में पूछो, रे तूने ये लंच ना खाया, आज के बात हुई? हाँ, ठीक कह रहे हो। पहले उसने वो हारा थका हो है, हाँ। कि दे भाई आजकल तो मैडम ज़्यादा होगी, उनका प्रेशर आओ है, एक आधी भाई मारपीट भी कर दे है। तो पहले आंदे साथ उसका बैग तुड़वा के बैठने के बाद में उससे पहले ये पूछना चाहिए, बेटा तू ठीक था, आज के खेल खेले, भाई कोई मास्टर ने चुटकुला सुनाया, यानी उसने पहले फ्रेश करो, तनाव खत्म कर दो, फिर पूछो भाई तन्ने लंच नहीं करया, भाई तन्ने होमवर्क नहीं करया, उसका दिमाग बदली हो गया है। और वो भरया भराया तो स्कूल में तो आवे है, आंदे साथ फिर वो मम्मी पापा, तन्ने ये नहीं करया, तन्ने ये नहीं करया। वो तो स्कूल ते भी, वो स्कूल ते भी ज़्यादा हो गया। क्योंकि स्कूल में तो बेचारा मास्टर स्यामी बोलते कोनी पांदा, हाँ। तो फिर वो स्यामी बोलेगा फिर वो। हाँ, फिर वो मम्मी पापा भाई अपने फोन में बिजी हो जाए हैं। वो या तो फोन देखेगा लोटा लोटा, उस चिंता में रहेगा कि भाई ठीक। यार तेरे तो भाई मैडम भी तन्ने छोह में आवे, सर भी तन्ने छोह में आवे, मम्मी भी तन्ने छोह में आवे, पापा भी तन्ने छोह में आवे, तेरी फिर पूछेगा कौन? ठीक बात। फिर वही बात उड़े ही फिर आएगी। एक कारण और आ गया उसका। आजकल ये नौकरी पेशा शहरां में चले जा। इन उड़े हुए म्हारे कैसे बूढ़े सुहांदे कोनी। आजकल वाली लुगाइयां नू उन्हें बांस आवे। बालकां के भी हाथ नहीं लाण देती। अक ना बड्डो, अभी बूढ़ी में बीमारी हो रही है कि मैं। कई घरां में इसी बात सी। हाँ, फोन भी आकर मेरे घर। तो असली संस्कार, असली रखवाली बच्चे की करया करे हैं दादा दादी। ठीक है। पहले भी माँ बाबू खेत में काम करया करते, दादा दादी बालक ने संभाला करते। उसका प्रभाव देखो कितना पड़ा करता है। हाँ, प्रभाव पड़ा करता। व्यक्तित्व पे खास। हाँ, ये जो संस्कार की चीज है, बच्चे ने सब कुछ सिखाने की चीज है, उन्हें गाम में छोड़िया हूँ। माँ बाबू गाम में पड़े रहो, वो शहर में आकर ने अपने फ्लैट खरीदे हैं, कोठी बनाओ, बंगले करे हैं, लेकिन वो बालक के तो संस्कार कोनी, जोड़ लो कितना है, वो और माँ बाप की बददुआ भी लागे है, वो उनका भी फूफा लिकड़ेगा फिर। जब उसका ब्याह होगा ना और उसकी बहू आओगी, तो वो कदे न्यू मानतो एक बात ना, पेंशन मिलेगी इतनी। आजकल इज्जत की और शर्म की रोटी है, कोई पैसा वाला यो घमंड ना करियो, एक भाई मन्ने 50,000 पेंशन मिले, 70,000 रुपये पेंशन मिले, मन्ने के रोटी क्यूकर नहीं मिलेंगी? पैसा नहीं खा सकते। रोटी हो शर्म की और संस्कारां की। सही बात। एक टाइम ऐसा भी आ जाए, हमने देखे हैं, आदमी में कोई बीमारी आ जाए है, वो ना बना सकता, ना वो कोई खा सकता, ना वो बाजार में जा सकता, ना वो खाट पर तो उठ सकता। उस टाइम औलाद ही उसकी सेवा करेगी। और बहुत से ये पति पत्नी जवानी की मरोड़ में आकर अनबन कर दे हैं, वो न्यारे न्यारे रहने लग जाए हैं। उन्हें भी बुढ़ापा में एक दूसरे की ज़रूरत पड़ेगी। ये बहुत से बहका दे हैं, बाहण ने बहका दिया, माँ ने बहका दिया, या और किसी उसमें आ गया, औरतां ने पीटने लग जाए हैं, या औरत नौकरी पर है, मर्द नौकरी पर नहीं है, वह उसके साथ गलत वो व्यवहार करे है। जिस टाइम औलाद ने कमी लिकड़ आओगी, उस टाइम बुढ़ापा में एक दूसरे का सहारा पति पत्नी ही बनेंगे। ठीक। वो बोल बतला के अपनी न्यारी पो के खा लेंगे, बतलांदे बतलांदे सो जाएंगे, अपनी छाती का बफारा काढ लेंगे, एक दूसरे का आगे दुख रो लेंगे। ठीक बात। अगर जीवन साथी नहीं रहेगा ना, तो मेरे लाडले उन्हें बूझ लियो जिनकी लुगाई मर रही है, जिनके लोग मर रहे हैं। मेरे पास फोन आवा, मैंने काल परसों वीडियो भी डाली थी, एक विधवा माँ की और एक विधुर बाप की। वो तो पेंशन ले 42,000 रुपये, उसने रोटी नहीं मिल रही। विधवा माँ ने अपने दोनों के दोनों बालक कामयाब करे, लेकिन उसके दिन बांध रखे हैं। वा न्यू बोली, ताऊ, दोनों सगी बाहण न्यारी होगी, और आखिर में यह फैसला कर दिया, 15 दिन रोटी मैं दूंगी, 15 दिन मैं दूंगी। महीना 31 का आ गया, बड्डी में जा रही थी, बड्डी बोली, 15 दिन हो गए, उसमें जा। 15 दिन वा खवा के 31 का महीना आया, बोले, उसमें जा। वा न्यू बोली, बोले, ना, मैंने 15 दिन की ओट रखी थी, बोले, 31 तारीख ने मैं भूखी सोई हूँ। तो मेरे लाडलो, कदे भी पति पत्नी आपस में बिगाड़ियो मत ने। बुढ़ापे का असली जो जरूरत का टाइम है, उस टाइम पति पत्नी एक दूसरे के दुख सुख के साथी होगे, जब थारी जिंदगी ठीक कट सके है। ठीक बात। नहीं तो बुढ़ापा में रोओगे। जो अपनी लुगाई ने दारू पी के पीटे है, या लुगाई अपना मर्द के साथ गलत व्यवहार करे है, उस टाइम थारा बात याद आओगी। अगर आज वो जिंदा होंदा या वो जिंदी होंदी, तो मन्ने ये दुख नहीं होगा ये। ठीक बात। तो मैं तमने भी यह बात समझाऊँ हूँ। और ये जो सुसाइड वर्गे केस, इनके बारे में तो इसका मतलब भाई सोचे ही नहीं ये तो। हाँ, नहीं, ये तो गलत है। सुसाइड की मत सोचो, मैं कहने लाग रहा बार बार, नंबर बताने लाग रहा, जी साले पे भी बता दो, बेटा वाले पे भी। 8683 85 52 37। फोन करने का टाइम है सवेरे 8 से 9 बजे का, मैं फ्री होया करूँ। उस टाइम पर दादा खेत में जाए। खेत में जा हूँ और भाई मैं सबकी सुनूंगा, जितनी मेरे तो होएगी। मैं उस बेटे की, बेटी की, भाई की, बाहण की धीर बंधाऊंगा, ज्यूकर माँ बाप बंधाया करें हैं, दादा दादी बंधाया करें हैं। थारी धीर बंधाऊंगा, थारा दुख न सुनूंगा और उसका समाधान भी करूंगा। अगर मन्ने आणा पड़्या तो मैं आऊँ भी गा, लेकिन खुदकुशी का कदे कदम भी ना उठाइयो। बहुत बढ़िया। इसमें थारे बालकां का भी बट्टा लाग जाए आगे जाके। अक फलाने की माँ भाई सपरा पी के मरी थी, फलाने का बाबू फांसी खा के मरया था, उनके रिश्ते भी नहीं होंगे। ठीक है। झगड़ा थारा सास बहू का है, बेटे का, खानदान का, घर ने क्यों बट्टा लाण लाग रहे हो? कदे भी यो काम ना करियो। हाँ, समझ में आ गई होगी भाई? हाँ, मेरे तो आ गई ताऊ, हैं? हाँ, तम भी समझ लियो, हम भी बूढ़े हो रहे हाँ, लेकिन महाराज तक कदे मारण वाली बात तो दूर रही, कदे मैं उसने छोह में आके नहीं बोल्या हूँ, ना वा कदे मन्ने छोह में आके बोली है, क्योंकि कोई नशा मैं नहीं करता। औरत का सबसे बढ़िया धन हो चरित्र। चरित्रवान वा, चरित्रवान मैं हूँ। और मर्द में कमी हो नशे की, नशा करने के बाद में पत्नी बीरबानी के साथ वो गलत व्यवहार करेगा, पीटेगा, मारेगा। ये म्हारा में कोई सी वो जो, भाई जो है ना, लच है नहीं, इसलिए म्हारा ठीक पूग रहा है। ये भाई बालक आगे बुढ़ापे में म्हारी सेवा करेंगे, तो भाई बढ़िया है, ना तो भाई तम भी भगवान तै दुआ करियो भाई, म्हारा जोड़ा बण्या रहा बूढ़ा बुढ़िया का, और अपना भाई टेम काट लेंगे न्यू हंस बोल के, और भाई जो परमात्मा बुलाओगा उसका धोरै चले जाएंगे। ना, ठीक। मैं तो यह कहा करूँ, ये परमात्मा हमने हफ्ता भीतर मार दिए, कोई सा कहा, चाहे मैं पहले मरूँ, चाहे वा पहले मरे, एक हफ्ता भीतर कर दिए, उससे लंबा तो हम काट नहीं सकते, क्योंकि म्हारा आज के तक मेल इतना है। और तम भी अपना इतना ही मेल बना के रखो। जब मैं बूढ़ा आदमी मेल बना रहा तो तम तो जवान हो। कोई छोटी मोटी बात हो जाए, उसने अनदेखी करके उसने आगे खातर या गलती नहीं दोहराओगा, तो उसने या करके ना और ख़त्म करके और अपने जीवन ने सही राजी राजी हंस बोल के बिताया करो, क्योंकि इंसानी जीवन बार बार नहीं मिलता है। बिल्कुल। और पति पत्नी का जोड़े से बड़ा पवित्र कोई जोड़ा भी नहीं हुआ करता। ठीक है दादा, चलूँ फिर? ठीक है बेटा, ठीक है, ठीक है, ठीक है। रास्ता भी सही है। ठीक है, ठीक है। अच्छा। ठीक है भाई।